केतेबेले गैस सिलिंडर तो केतेबेले लुहा रड पुणी केतेबेले रेल ट्रैक रु उद्धार हेउछि काठ गंडी। लोको पायलट को उपस्थित बुद्धि पाई अल्पके वर्ती जाउछि यात्री जीवन। गोटिए कि दुईटी नुहे वर्षक भितर सारा देश में एभली 20 रु अधिक घटना नजर को आसिलानी। केतेबेले उत्तर प्रदेश तो केतेबेले पंजाब पुणी केतेबेले तेलंगाना तो केतेबेले पश्चिम बंग आउ एथुरु बाद पड़िनी ओडिशा। गत वर्ष जून 5 तारिख में भद्रक जिला मंजूरी रोड स्टेशन निकट रे ट्रैक उपरे एक काठ गंडी पड़िथिबा नजर को आसीथिला, जहाकु देखि तुरंत ट्रेन अटकाई लोको पायलट। फलरे एक बड़ दुर्घटना टली जाइथिला। पुणी गत वर्ष अक्टोबर 2 तारिख में राजस्थान चित्तौड़गढ़ निकट रे रेल ट्रैक उपरु पत्थर खंड जबत होइथिला। 2024 फेब्रुआरी 4 तारिख में तमिलनाडु तिरुनेलवेली रे दुर्बृत्तों पत्थर माड़े वंदे भारत एक्सप्रेस रो 9टी झरका काच भांगिथिला, तेबे एथिरे केही आहत होई नथिले। सेहिबळी जुलाई 16 तारिख में प्रयागराज लाल गोपालगंज स्टेशन निकट रे रेल ट्रैक उपरु गैस सिलिंडर उद्धार करा जाइथिला। अगस्त 18 तारिख में मध्य प्रदेश जबलपुर निकट रेल ट्रैक उपरु जबत होइथिला 6 खंड लुहा रड। समान घटना देखिबाकू मिलिथिला अगस्त 30 रे तेलंगाना रे चंदननगर स्टेशन निकट रे रेल ट्रैक उपरु लुहा रड उद्धार करा जाइथिला। सेहिपरि गत मास 9 तारिख रे कानपुर निकट रे ट्रैक उपरे गैस सिलिंडर थिबा नजर को आसीथिला। पुणी गत रविवार उत्तर प्रदेश रायबरेली रे ट्रेन ट्रैक रे माटी रहिथिबा देखिबाकू मिलिथिला। रायबरेली रघुराजपुर शटल ट्रेन रो लोको पायलट जरूरीकालीन ब्रेक लगाई ट्रेन को अटकाई फलरे शताधिक यात्री जीवन बंची जाइथिला। ट्रैक को माटी किपरि आसिला से नहीं कोनोसी सूचना मध्य नाही। तेबे एहा कोनोसी आकस्मिक घटना ना एहा पछरे रहिछि किछि बड़ षडयंत्र। जदि षडयंत्र तेबे किए से षडयंत्रकारी? काहेकि टार्गेट रे रेल विभाग? काहेकि बाजी लागुछि हजार हजार यात्री जीवन? बारंबार एभली घटना को देखिले लागुछि रेल यात्रा जेमिति एक विपदमय होई जाइछि। केतबेले केउठी आउ केउ परिस्थिति रे कहा आड़कू विपद माड़ी आसिबो ताकू नै समस्तंग मनरे प्रश्न। ब्यूरो रिपोर्ट आ ओडिशा।